तब मोटू जी हमारे पॉडकास्ट में आपके बहुत बहुत स्वागत बा। थैंक यू थैंक यू। अगर हमें एगो बात नया सुना तनी। कौन बात? ये भोजपुरी इंडस्ट्री में एकदम बवाल मचल बा। ये तो नॉर्मल बात बा। कौन ऐसा दिन होला कि भोजपुरी इंडस्ट्री में बवाल ना होला रे मादे? सुननी है कि खेसारी लाल खूब एकदम बवाल मचेले हव। पूरा भोजपुरी इंडस्ट्री के जितना आदमी बाड़न सुपरस्टार सब के बवाल मचेले हव, सब पे कुछ कुछ बोलत रहत हव। अरे वो मसूरिया पादना है। ये गाड़ी जाना तड़े का पादता। ये गाड़ी गाना उना कहीं चलत न करे। यही से खूब पादता के लाइव। लेकिन तू बतावा रे मर्दे, मान ला तू सुपरस्टार बड़, तू बार बार लाइव आके कुछ कुछ बोलत रहत सुपरस्टार के काम रे मर्दे। तो कला करे मरते कौन कहले सुपरस्टार? तू बतावा तो हमनी के तो मन में न करे कि सुपरस्टार हो, हगना स्टार हो। एगो इहो बात सुने होता कि देवियो देवता पे उल्टा सीधा बोलत रहता, जैसे कि राम मंदिर बा ओकरो बारे में बोलता कि वहां से हॉस्पिटल बने के चाहिए, मंदिर ना बने के चाहिए। ओकरा के जान तड़े बात है निरहुआ भैया बड़न नु। ओकरा के ठीक कहले बड़न। ओ यादव ना है, वो अदे मुल्ला है। बतावा रे मर्दे, वो हिंदू होके हिंदुए मंदिर पे उल्टा सीधा बोलता। ये सुपरस्टार के काम रे मर्दे। मान ला तू चुनाव लड़े गइल बड़ो, तो चुनाव लड़ चुपचाप बढ़िया से वोट मांगो, तू उल्टा सीधा बोले लगा तू उहे धर्म के हवा, उहे धर्म के बारे में उल्टा सीधा बोले लगा। तारा से बतिया का कहनी ओकरा कब का बोले के बा का नहीं के बोले के निरहुआ भैया ठीक कहले बड़न कि ज्ञान ना बा लेकिन ज्ञान देवे खातिर कि हम ज्ञानी हैं आ सबके ज्ञान देवत चलिए। कहीं स्टेज सो जी हैं चाहे कुछ जी हैं तो ये ज्ञान के लगे हैं कि हमारा ऐसा ज्ञानी कौन होले नहीं खे। अब मान लो निरहुआ भैया एगो इहो बात कहले रहन जौन सब्जेक्ट के बारे में तारा पता नहीं खे तो सब्जेक्ट के बारे में ज्ञान देला कौन जरूरत बता रहा। ये तो तार बात ठीक बा भाई। मान ला हमारा मैथ के न्यूमेरिकल नहीं के पता, तो हम काहे के दूसरा के बताएं कि हमारी न्यूमेरिकल पता बा, हम तारा के बना के दिखाई। तारा से एगो बतिया कहनी ओकरा कब का बोले के बा कब नहीं के बोले के ओकरा उहे नहीं के पता। वो पवनो भैया को उल्टा सीधा ऐसे ही बोले लो जान जा। तो ओकरा के एगो विशाल भैया बने ओकरा के ठीक रह लेलन। एगो इहो बात कहले रहे हो, राम के मानल नहीं के जरूरी, जानल जरूरी बा। ओकरा उतने समझदारी नहीं खे कि करो के मानल के करो के जानल में कितना डिफरेंस बा। मान ला तुम्हें बड़ा अपन पापा के जानबा की मनबा ई बतावा हमरा के। बाबू के मरते जानल जाला, मानम तभी न पता चली आदमी के हाँ ये एकर बाबू हईन। खाली मसूरीला राम जी के जनी हन लेकिन मनिहन ना कि राम जी हनी। ओकरा इहो बात देखो खाली हिंदू मंदिर के बारे में उल्टा सीधा बोलता आउ दोसर धर्म के बारन आदमी ओकरा पे कुछ नहीं के बोलत। खाली हिंदू धर्म के देवी देवता मंदिर पे उल्टा सीधा बोलत रहता है। अरे हमारे देव एक नंबर के हरामी आदमी है जान जी। ओकरा बारे में हमारा बातें न करे के मन करला तो तू का जाने कैसे ओकरा बारे में उल्टा सीधा पूछत रहा। वो एगारी लाइव डांस लगा कितना मिनट के बा 45 मिनट के लाइव आइल बा। बताओ सुपरस्टार हो 45 मिनट तक कोनो सुपरस्टार लाइव आवेला। अब पूरा भोजपुरी जाता ना सुपरस्टार वन भोजपुरी के पवन भैया रवि भैया मनोज भैया सब के बारे में ही बोलता उल्टा सीधा। छोड़ा ओकरा बारे में मर्दे, आउ सब बतावा। तू बतावा कल देखला कि ना बिग बॉस में पवन सिंह के? अब भाई कल देखनी गर्दा उड़ेलन एकदम जाके। ऐसा ना कहला पावर स्टार बुझल बा। पावर ये शुरू होला ये से खत्म है। पावर दूसर केहू कहां से ले ली मादे और सही खाली हवा बनेला से हो जाई लाइव आइला से हो जाई खाली। मान लो पावर स्टार हमनी के देले बन जा नाम तो सही थोड़ी दे दम पावर स्टार मरते जानता सही पागल बा कि पावर स्टार नाम दे दी। पावर जैसन काम करे के पड़े ना पावर स्टार के। तो पावर स्टार पवन सिंह जैसन काम कर लो ना हमनी के प्यार करे दे उनका से। तू तो बा भाई बात पवन सिंह देखलन कल गर्दा उड़ेलन, सलमानो खान के नचैलन बिग बॉस में अपन गाना पे। ये थोड़ा बड़ा मसूरिया के चेला चपाटी बुझल बा। ये सब अलगे दुनिया में उड़त रसन। एक कनियो के हो गए बड़ा सन उल्टा सीधा ओकरे पीछे पीछे बोले वाला जान जी हो पवन सिंह के बारे में चाहे करो। एक कनी के नहीं के पता कि पवन सिंह कौन हवन। एगो इहो बात सुननी है कि मर्दे माल उल पटा ले बड़ा तू पटना में जाके। आग मर दे ने में तो मर्दे इलाका तू कहत बड़ा बाग के। तुम्हारा लगा था कि हम करियर से माल पट जी रे मर दे। एगरी देखा तड़ा के मर्दे कलुए के राह चलता 19 मिनट वाला वीडियो ना का देखला तू। तुम्हारा लगा था कि मर दे हम ना देखो मैं। तू ए मर्दे कहत कि हमारा से माल पटी, एगरी देखा तड़ा के कलुए कलुए खूब माल पटाई घूमत सन हैं। बाड़ा से मर दे माना तनी कि कलुए माल पटावत रहा लेकिन हमार तनी शरीरिये तो देखो यही से हमारा से माल भाग गले से दूरे देख के डर के। नहा के तनी देह अच्छा से रखो, कपड़ा उपड़ा अच्छा पहन। सही तारा से माल पटिए सन तनी झाड़ फाड़ के घूमत तबे न। तू रे मर्दे बड़ा के सही चल देबा पटना रे मर्दे तू कहिए से रहत रहा। अरे हमारो गांव में एगो खेसरिया ओकरे लइका वाली एगो पटना हमारा के साथ है ओकरे रूम पर रहत तनी खेसरिया के लइका के। तू का करेला खेसरिया के लइका बा? अरे एक नंबर के मर्दे हुए खत्म आदमी हो। हमारा से करा बहिनी के कहता कि हम पढ़ी ले और दूसरा से हमारा पता चला कि 4-4 गो 5-5 गो माल लेके घुमाता हो। आजकल के करो भरोसा करे लायक नहीं के भाई बुझल बा। आजकल कौनो माल लेके घूमे लगा तड़ा सन। तारा कब जाएगा पटना? जाइम 2-3 दिन में।
देखा मर्दे तू दाव फेरा कहीं पटना में जाके तोरो से तो मिलिए जी कौन न कोनो पटना चिड़िया घर में जा मर्दे आता इको पार्क में वही में खूब आवेली से एक हाँ हाँ ठीक बा, देखल जाई। ठीक बात तोहरा से मिल के तो बहुत हमारा अच्छा लागल। तोहरो से हमारा मिल के ठीक बा चलो फिर देखल जाई एक दिन आऊ कल जाई पॉडकास्ट। ठीक बा ठीक बा। भाइयों लोगों से कुछ बोल दो। तो भाई वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करा जा, लाइक करा जा और कमेंट करा जा भाई। ठीक है भाई मिलत नहीं जागला वीडियो में इनकरे साथे नया पॉडकास्ट में। तब तक खातिर बाय बाय सी यू। सब भाई के थैंक यू।